तकरार ड्रामे जी नेक्स्ट एपिसोड जी दोस्तों तव्हांखे कहाणी ॿुधाईंदा हलूं जेका किस्त अचण वारी आहे। उन में छा भावल खे अकबर सॼी कहाणी ॿुधाए छॾींदो। हाणे छा जेको आहे मूसा जिथे रहियल आहे, जिथे मीर उनखे रहियो आहे, आशू पीछो करे मीर जो उते मूसा ताईं पुॼी वेंदो। छा सिजावल ख़ान खे नेक्स्ट एपिसोड में पुलिस गिरफ़्तार करे वेंदी। सॼी कहाणी तव्हां ॿुधायूं था इन नंढड़े वीडियो में। इन खे पूरो ॾिसिजो ऐं फेसबुक पेज ऐं यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब फॉलो ज़रूरु कंदा। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं दोस्तों, पहिरीं ॻाल्हि त नेक्स्ट एपिसोड जी किस्त ईंदी उन में ॾिसिजो अञा कुटको खाईंदो इहो अकबर भावल जे हथां नेठि तंग थी पोइ भावल जे अॻियां सॼी कहाणी ॿुधाईंदो। इहा ॻाल्हि सजावल खे बि ख़बर पइजी चुकी आहे त अकबर खे कोई खणी वियो आहे ऐं अकबर मतां कंहिंजे अॻियां मुंहुं खोले वेह पोइ हू ॻोल्हण जी कोशिशि कंदो मीर जे पोयां, भावल जे पोयां। उनखे शक पवंदो सिजावल ख़ान खे। लेकिन हाणे पुलिस जेको आहे सिजावल ऐं नवाब ख़ान जो ठाह कराइण जी कोशिशि कंदी ऐं थी सघे थो अनकरीब ॿिन्ही जो ठाह थी वञे। ऐं नवाब ख़ान हिकिड़ी शर्त रखंदो जेको आहे सिजावल ख़ान सां, तूं जेको आहे नैना खे वापसि कर, मां जेको आहे तोखे ठाह जूं ॻाल्हियूं शुरू कयूं था। पोइ उन्हनि जूं ठाह जूं ॻाल्हियूं स्टार्ट थी वेंदियूं ऐं मूसा खे ॻोल्हण जे लाइ आशू खे जेको आहे मीर जे पोयां लाइ छॾींदो नवाब ख़ान ऐं आशू मीर जो पीछो कंदो रहंदो ऐं मीर बि शातिर माण्हू आहे, उनखे शक त पइजी वेंदो लेकिन आशू बि घटि न आहे। अहिड़े हिसाब सां मूसा ताईं पुॼण जी हू कोशिशि कंदो। मूसा जो फ़िलहालु इलाजु हली रहियो आहे। कुझु किस्तनि खां पोइ मूसा ज़ाहिर बि थींदो ऐं जॾहिं भावल खे ख़बर पवंदी त अकबर ॿुधाईंदो जेको आहे मूसा ज़िंदा हुआ, कोई खणी वियो आहे, उनखे ज़ख़्मी हुयो। पोइ हू मीर सां मिलण जी कोशिशि कंदो या दरिया ख़ान सां। ऐं सिजावल खे बि शक मीर ऐं दरिया जे मथां आहे। दरिया ख़ान ऐं मीर ऐं भावल जे पोयां बि सलीम खे लॻाईंदो। अहिड़े हिसाब सां कुझु किस्तनि ताईं इहे सीन तव्हांखे ॾिसण में मिलंदा। असांखे ॾींदा इजाज़त, मिलंदासीं नेक्स्ट